एगो मेहरारू अपना बोलमुआ के समझावत है कि सुनी रौरा तो सारा के माने के बात मान ली, बाकी एगो बात गारंटी में जाए सही बात कहतिया कि झूठो के खोलला दिलवा के अरे भकेंसी राजा जी भकेंसी बुझलू अनुपमा भकेंसी बुझलू का होला ना बताओ ज्वाइनिंग के समय आता है ना वो बहाली बहाली को ज्वाइनिंग के समय सही उहे कहला भकेंसी ओकरा से पूछा था वैकेंसी में तब समझ दिया कि झूठो के खोलला दिलवा के अरे भकेंसी राजा जी एगो बात जान ली जोगिंदर भैया का इमरजेंसी में यही है काम अरे